सच में क्या? छौड़ी खिलाड़ी, हाँ भाई, छौड़ी खिलाड़ी गाना आ रहल बा। अब कहिया आ रहल बा अब केकरा पता बा। जे वीडियो पूरा वॉच करी ओकरे न पता चले कि छौड़ी खिलाड़ी गाना कहिया आ रहल बा। हाँ भाई, केकर गाना ह? उनके गाना, यानी कि रोशन रोही, जेल स्टार रोशन रोही के गाना आ रहल बा का अंदाज में। छौड़ी खिलाड़ी का छौड़ी खिलाड़ी गाना आ रहल बा, तो देखो तनी के गाना के का रिस्पांस मिल रहल बा। भाई हो, छौड़ी खिलाड़ी जौन गाना आ रहल बा, यानी कि इ गाना जौन बा पूरा कुछ, यानी कि पुरानका अंदाज में रोशन रोही फिर से लेके आ रहल बड़न छौड़ी खिलाड़ी। इ गाना अगर देखल चाहतन तो इ पूरा वीडियो रो वॉच करम, तबे मालूम चली कि छौड़ी खिलाड़ी कहिया, यानी कि क तारीख के आवता, आ कौना डेट के आवता, आ क बजे आवता, सब चली। यानी कि लास्ट में, यानी कभी भी हम वीडियो में बोल सकता नहीं कि छौड़ी खिलाड़ी कब रिलीज हुई। छौड़ी खिलाड़ी रिलीज के बात कर देता नहीं तो भाई पोस्टर ऐसा लागता कि रउआ देखते ही मालूम चली कि छौड़ी खिलाड़ी के मतलब का भाई। भाई छौड़ी खिलाड़ी जौन गाना बा डी रिकॉर्ड से आवता, का डी रिकॉर्ड से चैनल से इ गाना आवता छौड़ी खिलाड़ी। तो गाना का सब कोई देखे, कोई अगर जितना भी जेल स्टार रोशन रोही के फैन हो बजा तो चैनल के सब्सक्राइब करके कमेंट में जरूर बतावे कोई कि पुरानका अंदाज सही लागल हो कि इ मतलब नयका अंदाज में जो जेल स्टार नहीं गोली बंदूक वाला गाना बा उ ठीक लागता। छौड़ी खिलाड़ी जो गाना बा भाई डी रिकॉर्ड बा आप सबके बीच में। तो भैया ये गाना के सब कोई प्यार और आशीर्वाद दे, कोई कैसे के रो लोग बता दी। हम काफी दिन से वीडियो ना बनावत नहीं, थोड़ा कुछ हमारा प्रॉब्लम रहे एक के वजह से वीडियो ना बनावत रहे, लेकिन हम कोशिश ना पूरा पूर्ण एथी रखब कि बैक टू बैक, यानी कि हर रोज अपडेट रुआ लोग के देत रह केकर गाना कहिया आई कहिया ना आई। भाई हो, छौड़ी खिलाड़ी आखिर गाना में ड्यूट कैले के बा अब समझ ली। अभी मतलब कि एक फिलहाल में एगो गाना आशीष यादव के, तो वो में सृष्टि भारती आनी, तो इनको में गाना में सृष्टि भारती मतलब ड्यूट कैले बाड़ी। छौड़ी खिलाड़ी भैया इ गाना आ रहल बा मतलब कि 3 तारीख का। हाँ भाई 3 तारीख दिन इ गाना आवता। तो एक गाना के सब कोई देखे, कोई आ सब कोई प्यार और आशीर्वाद दे कोई। अब एक टाइम बता देता नहीं कि आखिर कब बजे रिलीज हुई। अब रिलीज के भी डेट होखेला और सही ना गाना की मतलब कभी भी पब्लिक हो जाई। गाना के भी रिलीज के भी एक टाइम रखल जाला, जैसे भी जितना भी स्टार के गाना आवेला तो सबके अपन अपन टाइम एगो निर्धारित कर देला कि हे टाइम पर हमारा गाना छोड़े के बा। लेकिन छौड़ी खिलाड़ी के वीडियो कोई के नहीं के। सच में क्या? सब कोई देखे के बा, काहे कि पुरानका अंदाज आखिर फिर कैसन लागता गाना छौड़ी खिलाड़ी। सब कोई देख के बताओ कि आगे छौड़ी खिलाड़ी कैसन लागल। तो भाई इ गाना आवता छौड़ी खिलाड़ी मतलब कि डी रिकॉर्ड से 6:30 बजे 3 तारीख के इ गाना रौरा लोग के बीच में आ जाए। तो सब कोई देखी ये गाना का प्यार और आशीर्वाद दे कोई। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलता नहीं, तब तक खातिर बाय बाय। एक बार कमेंट में जरूर लिखे कोई और